नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन ब्लॉक पोड़ी उपड़ोरा, ग्राम लेपरा में हमर काका भूपेश बघेल के भाषण सुने बर आए हन, जेकर लाइव वीडियो आप मन ला सुनाए एवं दिखाए बर जात हों। तो आवव, हमर भूपेश बघेल काका का बोलथे, भाषण में का का जवाब देथे, का समझाथे, एला आवव, ए लाइव वीडियो के माध्यम से आप मन ला सुनावत हन। धन्यवाद। सबसे बड़े काम हे वो शिक्षा। शिक्षा के अंजोर हे, ओकर प्रकाश सब घर पहुंचना चाहिए, सब तक पहुंचना चाहिए। पूरा देश में पहला राज्य होही, आपके आशीर्वाद मिलही तो शिक्षा तक फ्री होही, मुफ्त होही। कोई ला कॉलेज पढ़त रही, तेनो लइका ला फीस जमा करे के जरूरत नहीं, चाहे मेडिकल कॉलेज हो, चाहे इंजीनियरिंग कॉलेज हो। एकर से बड़े बात अउ कोई नहीं हो सके। भूपेश भैया। भाजपा वाला मन नहीं पढ़ाए। एकर मन के तो राज में बस्तर में आदिवासी मन ला 15 साल के स्कूल बंद करके रखे रहे, पढ़े लिखे लइका नहीं मिले, सब ला अनपढ़ बना के रखे। अउ हम 3000 स्कूल बंद करे रहे। हम कहत हन, जतका हमर high school, higher secondary school हे, जैसे स्वामी आत्मानंद अंग्रेजी स्कूल हे, वही प्रकार से जतका स्कूल वो शानदार बनाबो, सब टीचर के भर्ती करो, अउ फर्नीचर लगाबो, ओमे लैब भी लगाबो, ओमे लाइब्रेरी भी रही, सब स्मार्ट क्लासेस सब बनाबो। ओकरे साथ साथ जाति जनगणना भी हमन कराबो। कॉलेज में, चाहे वो इंजीनियरिंग कॉलेज पढ़े, चाहे नर्सिंग कॉलेज पढ़े, मेडिकल कॉलेज पढ़े, चाहे पॉलिटेक्निक कॉलेज, शासकीय कोई भी कॉलेज, अब हिसाब लगाओ तो कतका पैसा बाँची। 500 रुपया सिलेंडर के, बिजली बिल 200 यूनिट तक के मुफ्त, ओकर बाद राशन हे 35 किलो, वो मुफ्त, अउ ओकर बाद जेन भूमिहीन हे तो 10,000 रुपया सालाना, ओकर बाद जेन महिला मन के स्व सहायता समूह के ऋण माफी, किसान मन के ऋण माफी, 3200 रुपया में धान, हर परिवार ला कतेक पैसा मिली? ये मन तो 12,000 रुपया देबो कहाथे, हम नरेंद्र मोदी गारंटी फार्म भरवाथे, हमन तो फार्म नहीं भरवाएन भाई। कभू तुमन बताओ, ऋण माफी करबो, तुमन से फार्म भरवा रहे हैं? अभी भी भरवाथन का? 3200 रुपये में, पहले 2500 रुपये में खरीदे के रहे, फार्म भरवा रहे हैं। अभी 3200 में खरीदबो कहाथे, फार्म भरवाए? नहीं भरवाए ना, कोनो फार्म भरवाथन, लेकिन हमर बात ऊपर तुमन भरोसा हे, भरोसा हे कि नहीं हे? भूपेश के बात ऊपर भरोसा हे ना? हाथ उठा के बताओ सब झन। अब ये मन फार्म कहाँ भरवाथे? फार्म भरवा के भाजपा कार्यालय में जमा कराथे। तो फार्म जतका भरे ना, कि दो चुनाव तो मन हारबे करही, वो फार्म ल धर के भरवाए भाजपा कार्यालय में चल दो, 12,000 रुपया अलग दी। वो कोई तहसीलदार कार्यालय में जमा नहीं कराथे, भाजपा कार्यालय में जमा कर देथे। जिहाँ जमा होथे, तिहें पैसा वसूल देथे, हाँ। अउ नाली म अलग पड़े, घुरुवा म अलग पड़े, कतका कदर हे तुँहर फार्म के? झूठ बोले बर 5 साल किसान के हित में हमन फैसला करेन, मजदूर के हित में फैसला करेन, आदिवासी मन के हित में फैसला करेन, महिला अउ नौजवान के हित में फैसला करेन, लइका मन के हित में फैसला करेन। हमर तीज त्योहार हे, तेनो सम्मान दिला के काम करेन। हरेली हे, तीजा हे, ओकर छुट्टी, विश्व आदिवासी दिवस के छुट्टी, कर्मा जयंती के छुट्टी, छेरछेरा पुन्नी के छुट्टी, अभी छठ पूजा आथे, ओकरो छुट्टी। अउ ओकरे साथ राम वन गमन पर्यटन परिपथ भी बनात हन, तो रामायण महोत्सव भी होथे, आदिवासी नृत्य महोत्सव भी होथे, युवा महोत्सव भी हमन करात हन। तो लगातार छत्तीसगढ़ के जेन पहचान हे, संस्कृति हे, ओला दुनिया के सामने लाए के कोशिश, सम्मान दिलाए के कोशिश, हमर खान पान हे, रहन